जे जीवन भर तोर साथ देत हे, हैं? ये भगवान ला नइ देखत हस, लेकिन तोर साथ में हे ते लक्ष्मी बरोबर। बहू बेटी आथे ते लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। हाँ, ये मन सब देवता हे। हाँ, तुमन सीता जी हो, ते मन राम जी हे। कइसे? मानथो नहीं कथो। मुड़ी ला डोलाव, पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। अउ काला देवता हे, रात दिन पीथे ते। कइसे? त गलत आचरण करही ते देवता नहीं बन सकय भाई। हाँ, तोर पत्नी अच्छा तोर से खुश नहीं हे, त फेर जीवन अच्छा रही का? कइसे बन सकथे? ते पति, हाँ, खुश नहीं हे, तेकर जीवन बने रही? आई? अब पत्नी से पति खुश नहीं हे, त गिरस्ती अच्छा रही? नहीं रह सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये भगवान दाम्पत्य सुख जोड़े हे ना। हाँ, पत्नी अउ पत्नी ला अर्धनारीश्वर बन के भोलेनाथ महाराज। संकेत का हे? आधा अंग नारी के अउ आधा अंग पुरुष के। हाँ, नारी बिना पुरुष अधूरा हे अउ पुरुष बिना नारी अधूरा हे। लक्ष्मी बिना विष्णु जी अधूरा हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पार्वती बिना शंकर जी अधूरा हे, सीता बिना राम अधूरा हे। अउ माता के नाम पहिली आथे सीताराम, लक्ष्मी नारायण, उमा शंकर, राधा कृष्ण। कइसे? हव, तब तो सरकार घलोक तुमन लागू कर दिस, 1 रुपया कार्ड ह तुहर नाम में होगे। अउ हमन 1 रुपया के नहीं समझे गा। अउ देखबे त तपनी तपत हे राजनीति में कोन मन छोकरा मन। अउ देखबे तो 1 रुपया के नहीं समझे हो। बात समझ आत हे? देखा, हाँ, वो अपन जगह में हे, अउ अब गांव परिवार बसे हे ते अपन जगह में, हे नहीं? कई झन मन अतका राजनीति में घुस जथे, अपन जीवन ल बर्बाद कर डारत हो। अइसन काम मत करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हार अउ जीत लगे तो भाग में नहीं हे, राजयोग खतम कर बात। अउ ओमे ते जीवन ल बसाए रहिबे, हे नहीं? हाँ, त अइसन नहीं बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे, 10 साल बीत गे, शंकर जी महाराज तपस्या में बइठे हे। पार्वती बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? कइसे? नी गोठियाही बतराही त तुमन जीवन बिताहू? ददा मन नी गोठियाही त आ कथे। एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। ये री माखुर फोसको तोरा संग कतको कहे। कइसे आय बेटी के तुम मुड़ी ल डार रहो, कोंदा बने तू। हमन अउ बना डारबो कहे। कइसे? बिना गोठियाय, पति नी गोठियाय, जीवन ल बिताबे वो। पार्वती बड़ा दुख होगे, भोलेनाथ। हाँ, जब तक के आँख नी खोलबे, महूँ जाबे नी करंव। कसम खा के आहे ना, पहिली बेटी माई मन ला सिखो के भेजे। हाँ, माता मन देख बेटी, मरे निकलबे फेर भाग के मत आबे या। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे। अब पति जइसे राखही तइसे रही जाबे बेटी। सास के सुनबे, ससुर के सुनबे, अउ सुनथे तेकर बनथे। अइसे कहि पहिली के मन सिखोय, आजो काल सिखोथे, लेकिन आजकाल के सिखोई अलग होगे। अच्छा बिदा करही तब की जुवान कही, देख रे, तोर सास कही, कही फोन लगाबे आधा रात। हमन तोर पापा सन आबोन कथे। तब बेटी जीवन ल बनात हस ते बिगाड़त हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे आजकाल के अलग होगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर शंकर जी महाराज तपस्या में बइठे, रोज शिव जी के आराधना करत हे। दू ठन चीज देख डारे शिव जी का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे। भाई, संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस या, चाहती ते धतुरा फूल ला पहिरे। बोल भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे, शिव जी देखिन आँखी ललिया हे गा, देवता मन देखिन त तो भूत दिन, ए बबा, ए भुर्री बार दिही हे। कइसे करा? तब संत मन ला घुम राख दिन। ब्रह्म ऋषि मन प्रणाम करिन, हर हर महादेव। आव, आव संत मन। देवता मन ला देख के कहे लगे, कइसे? एमन तो संत, तुमन ला होश हवास हे कि नहीं? काकर कक्ष म कब जाना हे, होश हवास नहीं हे? देवता मन कथे, काला होश हवास कथस महाराज, इहाँ मार के मारे हमर होश गायब होगे। कोन मारत हे? कथे, तारकासुर ह। किस ले आए हो? ओकरे बर तो तोर करा आए हन प्रभु। हमन दार चाउर करके बर बिहाव करेन तोर। अब तोरे लइका ही ते तारकासुर ल मारही ती। शिव जी दिमाग गरम होगे गा। शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से? अइसे किहिस गा। त आघू म रहत हे कथे, तोरे लइका ही ते मारही कहि किहिस महाराज। तब हमन आए हन। शिव जी दिमाग गरम रहा, अभी दे देंव लइका? बोल, अभी देंव का? त पाछू म रहत हे देवता मन कथे, त लइका बर तो 10 महीना लागथे का जी? अभी देंव कहाथे। वो बने कहाथे बिचारा, जइसे विधान हे तइसने तो बोलही का? अउ लोग लइका बर तो 10 महीना लागथे का? अभी देंव कथे, त एक झन अउ देवता रहत हे कथे, त देन देन तोर का जात हे? 10-10 साल ले मार खात हन त नी बनत हे, 10 महीना लउ कुचरही हो। कइसे? अरे then then भइया, तोर का जात। आगू म रहत हे देवता कथे, ले दे दे महाराज। शंकर जी अपन शरीर के शक्ति ला उरई बूटा म गिरा दिस। अउ उरई बूटा म गिरिस तब का बन गे? एक सुंदर राज दुलार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजकुमार, एक गोरा नारा लइका, आँखी मुंदो मैं लइका बना, आँखी मुंदो नो। नजर डीठ लग जाही। ये दे, मान लो लइका हे, जोरदार, गोरा नारा लइका। हे नी? ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे। ये दे, ये लइका के मुड़ी हे, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, हाँ, बाबा सूट पहिरे लइका हे। लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। गोरा नारा लइका। लइका ल देखिस तब तो देवता मन कथे, "बाप रे, लइका बन गे," कहा। शिव जी कथे, "जाओ, ये मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा।" देवता मन कथे, "ए नेरवा नी झरे ते मारही। हमन अमृत पिहन तेला भका भक देथे।" देवता मन ल कथे, "तुमन ल विश्वास नहीं होय रे, जा रे, 16 साल के हो जाथे।" हाँ, 16 साल के बाढ़ गे लइका ह, देख, देवता मन में कइसे पावर हे नी, ओकर हाथ में रसायन हे। हाँ, राम रसायन तुम्हरे पासा। हनुमान जी छोटे हो जाए अउ बड़े हो जाए, कइसे? सूक्ष्म रूप हे नी, धरि सियहि दिखावा। कइसे? विकट रूप धरि लंक जलावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे रूप बन जाथे नानचन। कइसे? मसक समान रूप कपि धरई। मच्छर बरोबर बन गे हनुमान जी महाराज, अउ लंका ल जलाना रहिस ते में विकराल बाढ़ गे। त रसायन के बात हे, हमर मन का नइ हे, नहीं त हमू मन बाढ़ जाथे। एके झन पा हे रसायन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डबल टिबल। यहू रसायने तो हे। एके झन महाराजिन भर पा हे, सोमनी भर में बदाम में देखत हों, हे नी? ता भगवान के कृपा हे दुर्गा जी के, हे नी? ता जेला शरीर मिलथे त मिल जाथे, कई झन ला कतको खवाओ, वो रेगड़ी के रेगड़ी के रहे। तोला अंगेच नइ लगे बहिनी, कहे का मन संतोष हे, अउ मन संतोष हे कहीं खा, एक ठन सेव खा देबे नहीं तभो शरीर बनथे। काबर? आत्मा शांति हे ना। ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अब एक चीज अउ बतात हंव, बड़ा हमर जीवन में बड़ा घटना बीतत हे, मैं बता देत हंव। अब वो चीज के हमन उपयोग करत हन, ओकरे सेती आदमी जल्दी जवानी अवस्था आथे अउ जल्दी डोकरा हो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के रसायन रहिस हे ना, देवता मन उपयोग कर, एती ल देखन वो। हाँ, ओकर भौजी हो। अब भोजन पाय ल काली गे रहे हन। हाँ, रखिया बरी मुनगा धमकाए हन जिमी कांदा। नहीं, दुश्मनी नहीं हे दीदी। हाँ, मैं अब बने आदमी बने बोलबे तब बनथे का नहीं का? देव भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय। तारा है सारा जमाना। कृपा कर दिस भगवान, त गेदा लइका रहत ते बाढ़ गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 साल के होगे, कोन हे? हे ना? हाँ, वो पुत्र जे शंकर जी के अंश से जन्म ले, उही चीज ला आजकल हमन उपयोग करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते बाड़ी मन में जा ना, हे नी? वो लौकी ते अतकी बड़ देखे रहिबे, लौकी तुमा वो। हाँ, अउ रात भर में कोन जनी दादा कइसे हो जाथे, त वह 5 किलो के बाढ़ जाथे। त रसायन ओमे अइसे सुई लगथे, त आज वो फरही अउ काली बर बेचा जाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उसने एक ठन अउ आत, बॉयलर कुकरी। पहिली 6 महीना में बाढ़े हो, अउ अभी, हाँ, उद्दे बच्चा रही, अइसे सूजी दिही नी, त 1 महीना में वो 5 किलो के हो जाथे। हाँ, वहू ल बोजत हे आदमी। ये चीज हे सब। अब वो चीज ला हमन खात हन, जरूरत से, समय से ज्यादा जे बढ़त हे, समय ले पहिली जे अपन उन्नति करत हे, अब वो चीज ला ते हमन खाबो तब समय ले पहिली लइका मन ह जवानी अवस्था में प्रवेश कर लेथे। आजकल देखो, कहीं नहीं जानन ते समय में आदमी मन ह, हमन पढ़त रहेन 8वीं नी, त मेछा के रेख फूट गे रिहिस हमन मन के। मेछा के रेख, अउ हाफ पैंट ल पहिर के पढ़े ल जान। अउ अब लइका मन ल देखव, हे नी, वो कहीं चीज के ज्ञान नहीं हे, ते हर चीज में लिप्त हो जात हे आजकल। देखव, जगह जगह घटना होत हे, कारण का हे? हमर खान पान बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जवान जवान लइका मन ल देखबे, डोकरा बरोबर। पहिली सियान मन के शरीर ल देख, अउ अब के लइका मन के शरीर ल देख। काबर? वो चीज ल ग्रहण करत हे ना रोज। जुआरी होगे, शराबी होगे, मांसाहारी होगे, अउ वो 6 महीना म काम होना चाहिए, ते ह 1 महीना म होत हे। अब वो चीज ल ते रोज ग्रहण करत हा, त वो लइका के ठिकाना रही? एकरे सेती माता मन के पुत्र नी आत हे, लइका खून नसा म पानी होगे, काला आगे बढ़ही बता? शरीर बने रही तब तो वंश आगे बढ़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सबले बड़े समस्या हे। तो खान पान ला कम से कम बनान, अच्छा चीज ला अनुसरण करा, तब जीवन अच्छा रही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े समस्या हे आज ये। खोर्रा, आँखी कान खोर्रा होगे, कई झन टूरा मन ला तो छोकरी च नी मिलत। नसा म खून पानी होगे, वह गुटका ले एक झन अइसे करत रहय गा, अइसे। मैं केहेंव, "कइसे पिरात हे?" कथे, "नी, हलात हंव," कथे। वो तीन चार ठन गुटका मिला के हलात रहय दोकहा। अउ गड़गड़ ले डार देथे, हाँसी तोर मुँह कहाँ देखेंव रजरहा केहे के लइक। वो तो दांत में खैरी रचे हे, वो रापन खड़ होरबे त नी निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर नहीं। कइसे? नसा म खून पानी होगे, आँखी कान खोर्रा गे, गाल चपट गे। हाँ, कई जगह मन जाथन ते आथे, हाथ ल बिचार देथे, "बाबा, छोकरी नी मिलत हे, अउ गुटका खाबे?" गुटका के बात नहीं हे, नसा म अतका लिप्त होगे हे आदमी ह, बड़ विचित्र हे। का गा? अउ छोकरा च मन नी, छोकरी मन घलो। उहिच मन ल कहाथे कई झन। आजकल छोकरी मन घलोक धमकात। ता ये सब गड़बड़ हे। हौ, अभी कोरोना काल में 200-250 मंजन ल ले, मंजन ल 200 में कई झन मांगे जाय, "एक खुराक तो दे बहिनी, मोर पेट ह फूलत नहीं।" अरे ढक्कन मक्कन ल मैं चाट चुटाक में करे होते, वो 250 में लेते तो ले खुराक दी हो। कइसे? हमन कोरोना काल भर जय बजरंग बली कहिके समय बिताएन, ये मन जय मंजन बली कहिके समय बिताए। ता नसा म खून पानी हो जाथे भाई, नसा से मुक्ति पाव। हाँ, हर प्रकार के नसा म, एके ठन नसा ल नी बतात हंव, जोन भी गलत हे वोला छोड़ाव, तब जीवन सुरक्षित होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की।